ननके एथरा मल लक्कनर। जोहार। ओलगदन। इन्ना जे कत्था नना लक्कदन, ई कत्था जे रई क्लास 12 चैक ती झारखंड नू जो बच्चो टूड़ू रअनर गुट्ठी, जे ई बेड़ा जो इंटर के एग्जाम चिअना बरनर, आर गे दिम कत्था नना लक्कदन। अक्कुन जे रई हनी इंटर नू जे रई 100 नंबर आबो हूँ क्वेश्चन बरई, यानी पेपर मनी 100 नंबर आबो हूँ, अरा 50 नंबर आबो हूँ मनी। ते 11th class भी मंजा, फिर क्लास 12 भी मंजा। तो ई बेड़ा जे रई लॉकडाउन मन्ना चड्डे, सेकंड लहर जो रहचा, ख़ने सरकार 25% सिलेबस नू कटौती नंजा चिचकी रई। अरा 75% नमा गे बचना टूड़ना रई। एग्जाम जे मंजा अइय्या नू चिअना रई नमा गे। सिलेबस खट्टका रहचा, ख़ोख़ा नू सरकार गे घोख मंजा, पहें कि टर्म 1 एंड टर्म 2 एग्जाम हूँ। अक्कुन जितना भी एग्जाम मना लक्की रई, अइय्या नू जे साल भर की जे सिलेबस रहचा, अदिन एंड़ खंदा नू खटियाचर, टर्म 1 नू एंड टर्म 2 नू नंजाचर अदिन। अदी ख़ोख़ा टर्म 1 जे रहचा, आद ऑब्जेक्टिव क्वेश्चन रहचा, और टर्म 2 जे रहचा, सब्जेक्टिव क्वेश्चन रहचा। पहें टर्म 1 गे एग्जाम जे मन्ना बरचा, आद दिसंबर नू मन्ना बरचा। पहें आद अक्कुन गूटी मला मंजकी रई। अक्कुन सरकार गे घोख एन्ने लेखा मना लक्की रई कि टर्म 1 अरा टर्म 2 एग्जाम जे रई, एड़ो एग्जाम जे रई, इदिन ओन संगे होर। टर्म 1 एग्जाम नू चाजना रई, ओन्टा क्वेश्चन चिचका रओ, मेन्ता चिचका रओ, अदिगे तेंगता अदिगे चार ठो रओ, अइय्या नू चाजना रई, के काद मन्ना कोड़े रई काद मला, अदिन A, B, C, D option चिचका रओ, अइय्या ती ओन्टा चाजना रई तेंगना रई। पहें जे टर्म 2 नू एग्जाम मनो, क्लास 12 गे, अइय्या नू टूड़ना दरा तेंगना रई, एका हनी मेन्ता बरओ, अइय्या अदिन टूड़ना दरा तेंगना रई। एन्ने लेखा एग्जाम मनो। तो इय्या नू हुरमी ती घोख बरआ लक्की रई, होरमर गे बआ लक्कनर कि हाँ, एन्देर सिलेबस मनो। तो अन्ने लेखा नाम कत्था नन्ते कालोत। टर्म 1 नू जे रई, आद हूँ 50-50 नंबर गे मनो, टर्म 1 एग्जाम 50 नंबर, टर्म 2 एग्जाम 50 नंबर गे मनो। अइय्या नू रई हनी दा गद भाग नू जे रई, आद रई सस्ती खेपऊ सुको। ईद हनी टूड़ुस रअदस मनोहर तिर्की, पिस्ता मुक्का कोंजो खड़खा, टूड़ुस बिरेंदर उराँव। लूर गही महबा, टूड़ुस बिरेंदर उराँव। अरा दुलो, टूड़ुस नारायण उराँव। ईद गद भाग नू मंजा केरा, एका अइय्या नू खीरी गुट्ठी मनी, पद भाग, एका अइय्या नू डंडी लेखा मनी, अइय्या नू नम्है राजी खुर्जी, दुखा भगतस टूड़ुस, फिटिंग ता पूंप, टूड़ुस बिगलाल उराँव, कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे, टूड़ुस पी लकड़ा, कुक लेखा मनी, कुक लेखा मनी, इदी टूड़ुस पी लकड़ा। इय्या नू जे रई पोथी जे रई ओन्टा तेंगा चिआ लक्कदन, एंड़ पोथी दिम रई, कत्थ खीरी, एका अइय्या नू खीरी मनी, ईद हनी गद भाग नू मनो कालो, अरा कत्थ सोर, ई पद भाग जे रई, कत्था रई, इय्या नू मनो कालो, इय्या ती बरओ। अरा व्याकरण जे रई, ग्रामर जे रई, आद कत्थइन ती बरओ। कत्थइन नू रई, फर्स्ट टर्म नू रई, हनी पिंजका, उइजी पिंजका, नन्ना, बिड़दो बक। अरा ओन्टा बरओ तर्जुमा नना गे। हिन्दी ती कुँड़ुख़, मतलब कुँड़ुख़ ती हिन्दी नना गे बरओ। टर्म 1 एग्जाम इबड़ा मंजा केरा, टर्म 1 गे सिलेबस मंजा केरा, इय्या नू ऑब्जेक्टिव क्वेश्चन बरओ। अरा क्लास 12 नू जे रई, टर्म 2 नू जो बरओ, अदिन नमा गे एरना रई। इय्या नू हूँ रई, एन एंड़ खंदा जे रई, गद भाग, पद भाग, गद भाग गे ले रई कत्थ खीरी रई, पुथी रई, अइय्या नू खीरी चिचका रई, अरा पद भाग जे रई कत्थ डंडी रई, अइय्या ती चिचका रई। तो इय्या नू गद भाग नू एरोत नाम, टर्म 2 गे रई, अइय्या नू रई जहड़ी, जहड़ी आल, टूड़ुस नारायण उराँव। फिर डली ढिबा, टूड़ुस नारायण उराँव। बंडा चेगालो, टूड़ुस रेव ए ग्रिगनार्ड। ठीक रई। पद भाग जे रई, अइय्या नू ओन बित्ता कूल, टूड़ुस निर्मल मिंज। चींख़ना, टूड़ुस निर्मल मिंज। फिर रई हनी टुंगरी मइय्याँ, ई टूड़ुस अलक्सियुस ख़ाख़ा। ख़ेल ख़रख़िया, टूड़ुस कैलास उराँव। सहड़ा संगरा चिआ, टूड़ुस बिरेंदर उराँव। ठीक रई। इय्या नू जे कत्थअइन ती जे बरओ, अइय्या नू रई संगी बक, बुझुर नखरना, बई तुर्रा, अरा हनी कत्थटूड़ ती जे बरओ, जे लेख गुट्ठी बरओ, आद बरओ पर्व त्योहार मइय्याँ बरओ, महापुरुषर मइय्याँ बरओ, यानी बिरसा मुंडा मंजा केरा या फिर वीर बुधु भगत मंजा केरा, एन्ने लेखा नू सामाजिक हनी मनो कालो एकासे हनी धुमकुड़िया मंजा केरा, सामाजिक जतरा मंजा केरा, सामाजिक नलख मंजा केरा, पहें सांस्कृतिक नू मंजा केरा, हनी करम मंजा केरा, पर्व ख़द्दी मंजा केरा, एन डंडा कटना, इबड़ा सब ईद मनो कालो। तो ईद जे रई 100 नंबर आबो, 100 नंबर आबो मंजा केरा कि इय्या नू नमा गे ओन्टा पेपर इय्या ओंगदत। तो बग्गे ते बग्गे आर्ट्स आबो जे रअनर, ई 100 नंबर आबो उइनर। पहें 50 ने आर्ट्स मला उइकानर, ने कॉमर्स उइकानर, पहें या साइंस उइकानर, आर 50 नंबर कुँड़ुख़ ओनर। तो अइय्या नू हिंदी जे रई एंड़ खंदहा नू मनी काली, 50 नंबर की हिंदी और 50 नंबर की कुँड़ुख़। तो अन्ने 50 नंबर आबोर गे हूँ कत्था रई। तो अइय्या नू बग्गे अइय्या नू हूँ मल्ला सिलेबस, 50-50 नंबर की इदी गे हूँ टर्म 1, टर्म 2 लेखा दिम एग्जाम मनो। टर्म 1 नू हनी रई जतरा अरा सेंदरा, टूड़ुस बिरसा भगत, अंजेला, इग्नेस कुजूर, टूड़ुस, अरा हनी कत्थडंडी नू रओ जोड़ी पेल्लो, टूड़ुस दौले कुजूर, अरा रासी सुखे गही, टूड़ुस दौले कुजूर। ठीक रई। अरा इय्या नू जे रई हनी सेकंड टर्म नू जो बरओ, अइय्या नू सेकंड टर्म रई, तो अइय्या नू घघरियन ता जुगियस, टूड़ुस इग्नेस कुजूर, पियो रसिका, टूड़ुस जूलियस तिग्गा, अरा जो पद भाग रई अइय्या ती रई अलखा अमके, टूड़ुस जस्टिन एक्का, आर पोसओर, टूड़ुस जस्टिन एक्का। तो ईद रई एन्ने लेखा रई मना लक्की रई बग्गे हनी मल्ला अइय्या नू। व्याकरण ती बरओ हनी उल्टा शब्द, वाक्य कमना, अरा हनी और बुझुर नखरना, अनुवाद, एन्ने लेखा नू बरओ। तो एन्ने लेखा रई क्लास 12 की जे इंटर एग्जाम मन्ना आबो रई 2022 नू ईद मनो चाड़े, तो इबड़ा सब नमा गे एरना दरा नन्ना रई। प्रयास रई कि ई बेड़ा जे एम इदी गे हूँ एन इय्या नू हनी जे मॉडल क्वेश्चन रई, आद बरओ, मतलब इय्या नू एन सजोन, मतलब एरा ओना के मॉडल क्वेश्चन एकासे मना लक्की रई, बरआ लक्की रई। आद हूँ जुक उल्ला नू बरओ कालो। अक्कुन सिलेबस होरमर गे ख़क्खरा केरकी रई। इदिन एरा बचा टूड़ा, एरा एकासे दिक्कत मनो, एंग्है हनी यूट्यूब चैनल नू कमेंट ननके, एकासे मना ओंगे मनो। अरा सिलेबस जे रई, सिलेबस गे लिंक ई हनी डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो निंगा गे, अजगो ती नीम डाउनलोड हूँ नना ओंगदर। अरा एकासे एकासे इदी गे हनी वीडियो कमते कालोन, डिस्क्रिप्शन लिंक नू हूँ इदी गे वीडियो गे लिंक चिचिकलोन। असरा एरके, बेड़ा एकासे एकासे ख़क्खरो, अन्ने अन्ने लेखा दिम एन इदी गे वीडियो कमा कमा इय्या नू सजते कालोन। ठीक रई? आ गूटी तक होरमारिन जोहार, ओलगदन, दव माखा, लगे अन्ती।